नाज़िन, हैदराबाद जी एंटी करप्शन कोर्ट में सिंध यूनिवर्सिटी करप्शन केस जी ॿुधणी थी आहे। अदालत टेंडर ते सही कंदड़ ऑफिसर खे गिरफ़्तार करे ईंदड़ ॿुधणी ते पेश करण जो हुकुम ॾिनो आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मेराठ वीडियो रिपोर्टर अब्दुल रसूल चांडियो। जी अब्दुल रसूल। जी हाँ, बिल्कुल। एंटी करप्शन हैदराबाद जी अदालत में अॼु सिंध यूनिवर्सिटी करप्शन केस की ॿुधणी थी आहे, जंहिं दौरान सिंध यूनिवर्सिटी जो अॻूणो वाइस चांसलर डॉक्टर फतेह मोहम्मद बरफत, उनखे अलावा अॻूणो रजिस्ट्रार अमीर अबड़ो समेत 50 खां वधीक उस्ताद, ठेकेदार ऐं ऑफिसर जेके आहिनि उहे अदालत में पेश थिया आहिनि। जॾहिं त चालान जेको आहे पेश न करण ते अदालत तरफ़ां एंटी करप्शन जे सर्कल ऑफिसर आहे सैफुल्लाह अबड़ो मथां अदालत तरफ़ां सख़्त कावड़ जो इज़हार कयो आहे। जॾहिं त अदालत रिमार्क ॾींदे चयो आहे त एतिरा ॾींहं गुज़रण बावजूदि अञा ताईं चालान पेश न थी सघियो आहे, जॾहिं 8 ॾींहंनि अंदरि हिन केस जो चालान पेश कयो वञे। ऐं जंहिं दौरान अदालत खे मुखातिब थींदे एंटी करप्शन सर्कल ऑफिसर सैफुल्लाह अबड़ो चयो अथई असांखे 15 ॾींहंनि जो वक़्तु ॾियो, 15 ॾींहंनि जे अंदरि जेको केस जो चालान आहे उहो पिणु पेश कयो वेंदो। जॾहिं त टेंडर ते सही कंदड़ जेको ख़ालिद मीरानी आहे उनखे पिणु अदालत तरफ़ां गिरफ़्तार करे अदालत में पेश करण जो हुकुम जारी कयो आहे। जॾहिं त जेको केस आहे उहो 17 जुलाई ताईं ईंदड़ ॿुधणी जेका आहे उहा मुलतवी कई वई आहे। जी अब्दुल रसूल, जी मेहरबानी।